जैसे पूरी भोजपुरी से गाना आइला, गाना ना आइला, मतलब एगो आगाज कह सकता है, एगो आगाज आइला पूरी भोजपुरी से, जौना के मतलब छोड़ते ही ना, मतलब विरोधी, मतलब जितना भी कुकुर दलाल चमचा लोग चमचाई करेला दूसरा के, ओकनी के दिमाग में मतलब कि हैजा पैदा हो गया। मतलब देख के ही एकरा के मोशन पोस्टर भी ना कहल जा सकता, ना एकरा के टीजर, ना एकरा के पोस्टर, कुछ नहीं के। पर तहरा लोग के हम एगो बात बता देना चाहते हैं कि गाना के नाम होके वाला बाटे डाल के चला। 15 तारीख के गाना आई। काल तहरा लोग दोपहर तक ब्लूप्रिंट भोजपुरी से एक पोस्टर देखे के मिल जाई। हालांकि बनारस में ये गाना के शूटिंग हो रहा बा। गाना आज रात के शूट हो जाए, कल पोस्टर आई और सुबह तारा लोग के देखे के मिल जाए 15 तारीख के फुल वीडियो सॉन्ग। फिलहाल आगाज कैसन लगा खेसारी लाल यादव जी के, और हमके तो लगा था विरोधी के जितना भी चमचा दलाल बहन सबनी के ना पैर के नीचे से जमीन खिसक गई हुई और वो हवा में उड़ियात हुई। हवा में मतलब रात के का सपना देखे ना, अब एक से रहल ना जी रात भर कि मतलब का सोचे से कि धुरंधर भैया का करे बना, नामो तो उनके गजब रखले बड़ा सा धुरंधर भैया, तो धूर कर दियन। ठीक बा, फिलहाल नया वीडियो मिलते हैं। जितना भी खेसारी लाल यादव जी के फैंस बड़ा लोग ये वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर कर लो, लाइक कर लो, चैनल पर नया हुआ तो सब्सक्राइब करके बेल घंटा को ऑल पर दबा दो। गाना सुपर डुपर हिट होके अलावा तारा लोग के बीच में बहुत जल्द देखे के मिलते हैं नया वीडियो में। तब तक खातिर बाय।